भाई, ये कौन से गाँव है? डोमा। एती आ ते कन भाई। भाई, तुमन का करथो? अरे, का करबे यार, काम धाम कुछु नहीं है, इसने बैठे हन चुपचाप। सुन ना भाई, तुमन ला करोड़पति बनना है का? ते बनाबे करोड़पति? बिल्कुल, एक महीना में। कैसे जी? क्या मस्त प्लान है भाई, 10,000 लगाना है अउ दू झन ला जोड़ना है। गद ले 5,000 मिलही, फिर तहनो दोनों झन ह दू दू झन जोड़ही, तब फिर खस ले 10,000 आ जाही। मजा नहीं आत का जी? भाग बे साले, नहीं तो इही चक्कर में हमन झोल झाल हो गए हन, अउ ते हमला बनाबे करोड़पति। छन से जो टूटे कोई सपना।